ढोढ़ी में तो भाई लोग आज की वीडियो कुछ ज्यादा ही गाड़ फाड़ होखे वाला बा। कि आज की वीडियो में हम खाली ढोढ़ी वाला गाना के रोस्ट करे वाला बानी। अब भाई लोग केहू जनी वीडियो के खराब मत कहिए लो यार, काहे कि वीडियो बस हम लोग के एंटरटेन करे खातिर बनल बा, नहीं कि केहू के भावना के ठेस पहुंचावे खातिर। तो बिना कोनो लड़वा ले सुन के लेट्स गेट स्टार्टेड। ढोढ़ी में दर्द उठला बा ढोढ़ी में। ए भौजी दर्द खाली ढोढ़िए में उठल बा आना, हमरा कहले मतलब कि कहीं औरो उठल बा। दर्द उठला बा ढोढ़ी में। तो शुक्र करो भौजी खाली तहार ढोढ़िए में दर्द उठल बा, कहीं हम रहती तो तहार गोड़ियों में दर्द उपाड़ देती। सार तू नाही दर्द उठल बा ढोढ़ी में, भाग सारे। जनी ढोढ़ी में पिस्टल सटावन हो। ए तहार बहिन चो भौजी, भगवान हमरो के दूगो अड़िया देले बाने। हमरा कहले मतलब कि दूगो अखिया देले बाने, और अखिया से हम साफ साफ देख सकेनी कि कौनो सरवा तहार ढोढ़ी में पिस्टल नहीं खे सटावत। गाड़ दे दो जब कहत अड़ू कि तहरा चाही का हमसे बतावन हो तो दे द। लहंगा उठा के नाचो पतरंगो लइकन के फरमाइश बा। लहंगा उठा के नाचा पतर को लइकन के फरमाइश बा। ए भैया जी, अरे का चाहत रे तहार बहिन चोदो कि भौजी लहंगा उठा के स्टेज पर लंगटे होके नाचे? अब कुछ नहीं हो सकता क्या? बहुत बार करते हैं मेरे सजन, बहुत प्यार करते हैं मेरे सजन ना, बहुत बार करते हैं मेरे सजन। ए तहार बहन चो भौजी, शुक्र करा कि सर भैया खाली बहुत बार करता, न हम रहती तो गाड़ फाड़ करती, बार बार करती यार पार करती। अच्छा बार करते हैं। देखो परदेसी भैया, तहार गाना हमके बहुत अच्छा लागेला और तहार बहुत बड़का फैन होकला के नाते तहां से हम एगो बात कहल चाहतनी। भाग सारे। सरवाई का लगा देले रे? भीतर से नरम बा मालई गरम बा, आगी बुझावल पति के धरम बा। खाली आगे बुतावल पति के धर्म बा, आना निहुरा के घुसावल भी पति के धर्म बा। देखो भौजी, तू चॉकलेट लेखा चूसावा चाहे लॉलीपॉप लेखा चूसावा, ऐसे हमके कोनो दिक्कत नहीं है। पर हई सर हितवा जो उल्टा चश्मा लगा के हई घूमता, एके समझा ल न मारब गाड़ी की निहुरल भागी। अरे दादा सच में भरत ढोड़ी पसेना से घर के पिलये राजा ई पानी नहर के। ए तहार बहिन चोदो, तहार नहर में ढेर पानी हो गइल बावे का जे पियाव तड़ू? कहत तहारा नहर में अपन बड़का बाबू कला हमरा कहले मतलब कि साढ़ छोड़ देई। खाली ढोड़िए चटले बावे, आना दू चार हाली मरलहू बावे। सार तू नाही सुतला में ढोड़ी हमार चाट ले ले बा, भाग सारे। देवरा पूर्व माहे घूम के प्रणाम करे ढोड़ी चूम के। ए तहार बहिन चुदो, अगर हेतना ढोड़ी चूम के प्रणाम कइला के शौक बावे तो आके हमार लाड़ चूमला सार। अच्छा औरी हाँ, ई होला सर्वा सच्चा प्यार कि लइका भइलो पे दे में आप बुढ़ैलो पे देम। ए भौजी, एक बात हमेशा याद रखियो, सुख शनिचर तेरा दंड, तहार गोड़िए में जाई हमार। समझ सकत बाड़ू? क्या बात कर रहे रे बाबा? तो बस भाई लोग आज के बकचोदी हम ही खत्म करतनी। होप करतनी कि वीडियो देख अच्छा लगल होई। तो भाई लोग वीडियो जरा भी अच्छा लगल होई तो वीडियो का लाइक कर दियो लो। चैनल पर नया बन लोग तो प्लीज यार, ये हमारा न्यू चैनल बावे, एक चैनल के सब्सक्राइब जरूर कर लो यार। तो फिर से मिलते बानी ऐसा एगो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए